सुप्रभात दर्शक बंधु आज नवेम्बर 2 तारिख रविवार आसंतु जानिबा आजिर संपूर्ण खबर आ देश दुनियार सबु बड़ खबर उपरे नजर पकाइबा। ता पूर्वर भिडियोटी को गोटिए लाइक करी कमेंट रे जय जगन्नाथ लिखंतु एवं आम चैनल को सब्सक्राइब करी पाखरे आसुथिबा बेल आइकन को ऑन करी रखंतु। प्रतिदिन एमिति न्यूज वीडियो सर्वप्रथमे देखिबा पाई जोगाण विभाग तरफ जारी है खुशी खबर। एणिकी केवाईसी करि नथिले भी मिलिबो चाउल। राज्य में राशन चाउल जोगाण पूर्व भली चलिथिबा सहित केवाईसी करि नथिबा हिताधिकारी माननकु कोनोसी चाउल बंद कराजिबो नाही बोली निष्पत्ति होईछि। चलित मास 15 तारिख में जोगाण मंत्री कहिथिले जे अक्टोबर शेष पर्यंत केवाईसी करि नथिबा हिताधिकारी माननकु नवेम्बर रो चाउल मिलिबो नाही, जहाकि समस्तक नजर रे थिला। जोगाण विभागर तथ्य अनुसार 3,24,30,030 हिताधिकारी माननक भितरु 15,41,423 जनकर निजर केवाईसी करि नथिले। गंजाम, कटक, मयूरभंज, कलाहांडी, बलांगीर, बालेश्वर, पुरी, बरगढ़, केन्दुझर, खोर्धार सर्वाधिक हिताधिकारी मानकर केवाईसी बाकी थिला। वयस्क हिताधिकारी मानक मध्यरे फिंगरप्रिंट एवं आईरिस समस्या रहिछि। संपृक्त हिताधिकारी माननकु निजर नोमिनी चयन करने निर्देश दिया जाइछि, जहा द्वारा डाटाबेस संपूर्ण हेबो। हाईकोर्ट रो एक जनस्वार्थ मामला दायर होइथिबा सत्यपाठ मध्य मिलिछि। तेणु कोनोसी व्यक्तिंक चाउल बंद कराजिबो निष्पत्ति नाही एवं केवाईसी पूर्व भली जारी रखाजिबो। एणिकी जमी किणा बिका हेबो आहुरी सहज। आजिठारु तहसील कार्यालय रे जमी किणा बिकार काम शुभारंभ हेबाको जाउछि। प्रथम पर्याय रे 44टी तहसील पई एही व्यवस्था कार्यकारी होईछि। राज्यर 44टी तहसील रे एही सेवा पाई परिबे उपभोक्ता। तृतीय महला सम्मेलनी कक्षरु एही कार्यक्रमर शुभारंभ करिसेंती मुख्यमंत्री मोहन माझी। पूर्वरु 217टी तहसील रे उपनिबंधक कार्यालय भाबरे कार्य करि आसुथिले। आज 13टी जिल्लार 44टी तहसील रे आरंभ होईछि। आउ बाकी 56टी तहसील रे डिसेंबर रे शुभारंभ करिबाकू सरकार योजना करिसेंती। तेबे ऑनलाइन रे स्लॉट बुक करी तहसील कार्यालय रे जमी किणा बिका करि परिबे लोके। राज्य रे सर्वाधिक मयूरभंज रे 12टी तहसील, कोरापुट रे 7टी तहसील, संबलपुर रे 5टी, ढेंकानाल रे 3टी एवं कंधमाल रे 3टी तहसील रे उपनिबंधन कार्यालय खोली। बदलिला फास्टैग नियम। केवाईसी करि नथिले काम करिबनी फास्टैग। टोल प्लाजा दे जाउथिबा गाड़ी चालक मानक पई गुरुत्वपूर्ण खबर। एनएचएआई एबे फास्टैग पई नो योर व्हीकल बा केवाईसी वेरिफिकेशन को आवश्यक करिछि। जदि आपण केवाईसी न करंती तेबे आपणकर फास्टैग काम करिबो नाही एवं आपणको नगद टोल रे 2 गुण राशि देबाको पड़िबो। पूर्वरु अनेक लोक गोटिए फास्टैग को अनेक गाड़ी रे व्यवहार करुथिले, जहाकि सिस्टम रे असुविधा हेउथिला। एबे प्रत्येक फास्टैग सही गाड़ी सहित जोड़ित हेबो, जहा पई तयारी होईछि। केवाईसी पई गाड़ी मालिक माननको तांको आरसी, आधार, पैन कार्ड, पासपोर्ट एवं सद्य फोटो अपलोड करिबाको पड़िबो। एहा बैंक वेबसाइट किंबा एप्लीकेशन जरिया रे करा जाई परिबो। तेबे सरकारक कहिबा अनुसार एही पदक्षेप द्वारा चोरी होइथिबा गाड़ी ट्रैकिंग सहज हेबो और टोल सिस्टम रे पारदर्शिता बढ़िबो। गाड़ी बिक्री कले किंबा मालिक बदलिले नुआ केवाईसी आवश्यक हेबो। मार्च 8 तारिख रे मिलिबो सुभद्रा टंका। एकाथरके 2टी किस्तिर टंका देबे सरकार। सुभद्रा योजना को नहीं आसिला बड़ खबर। मार्च 8 तारिख रे सुभद्रार नुआ हिताधिकारी माननको मिलिबो टंका। एका बेले के नुआ हिताधिकारी माननको 2टी किस्तिर टंका देबे राज्य सरकार। ए नहीं घोषणा करिसेंती उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा। सुभद्रा किस्ती टंका पाइबाको हेले आजिठारो नुआ हिताधिकारी माननको आवेदन करिबाको पड़िबो। एहा सहित आजिठारो मासे पर्यंत सुभद्रा पोर्टाल रे करि हेबो आवेदन। जदि देखिबा पुराना हिताधिकारी माने 2टी किस्तीर टंका पाइछंती, तृतीय किस्ती टंका केबे आसीबो सरकार ए नै तारीख घोषणा करि नथिबा बेले मार्च रे तृतीय किस्ती आसीबो बोली कुहा जाउछि। तेबे आपण माने सुभद्रार केतेतम किस्तीर टंका पाइ सारिछंती कमेंट माध्यम रे लेखिकि निश्चय जणाइबे। बात्या परे आसुछि लघुचाप। बंगोपसागर रे बड़ हलचल। बात्या मोन्था चली जाइथिबा परे एबे पुणी थरे पाणीपाग रे चिंता बढ़ाइछि आउ गोटिए लघुचाप। पाणीपाग विभाग अनुसार नवेम्बर 1 तारिख रे उत्तर अंडमान सागर रे एक नुआ लघुचाप क्षेत्र सृष्टि होइछि।
ବର୍ତ୍ତମାନ ଥାଇଲ୍ୟାଣ୍ଡ ଉପସାଗରରେ ଘୂର୍ଣ୍ଣିବଳୟ ସକ୍ରିୟ ଅଛି ଏବଂ ସେହି ଘୂର୍ଣ୍ଣିବଳୟ ଆସନ୍ତାକାଲି ଲଘୁଚାପରେ ପରିଣତ ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଏହି ଲଘୁଚାପ ପରେ ଆଣ୍ଡାମାନ ସାଗରକୁ ପ୍ରବେଶ କରି ବିକଶିତ ହେବ ଏବଂ ପରବର୍ତ୍ତୀ 2 ରୁ 3 ଦିନ ମଧ୍ୟରେ ପୂର୍ବ ବଙ୍ଗୋପସାଗରର ଦିଗକୁ ଗତି କରିବାର ଅନୁମାନ ଅଛି। ଯଦି ଏହା ଗଭୀର ଲଘୁଚାପ ବା ବାତ୍ୟାର ରୂପ ନିଏ ତେବେ ଓଡ଼ିଶା ସହିତ ପୂର୍ବ ଭାରତର ଅନେକ ଅଞ୍ଚଳ ପାଇଁ ବର୍ଷା ଓ ବାତ୍ୟାର ସମ୍ଭାବନା ରହିପାରେ। ତେବେ ଏହି ନୂଆ ଲଘୁଚାପ ଓଡ଼ିଶା ମୁହାଁ ହେବ କି ନାହିଁ ତାହା ସମ୍ପର୍କରେ ପାଣିପାଗ ବିଭାଗ ଆଗାମୀ ସମୟରେ ସ୍ପଷ୍ଟ ତଥ୍ୟ ଦେବ। ଏଣିକି ଟ୍ରେନରେ ଖାଇବା କିଣିବା ବାଧ୍ୟତାମୂଳକ, ଚୁପଚାପ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ କଲା ଆଇଆରସିଟିସି। ଭାରତୀୟ ରେଳବାଇ କ୍ୟାଟରିଂ ଏବଂ ପର୍ଯ୍ୟଟନ ନିଗମ ବା ଆଇଆରସିଟିସି ଏବେ ପ୍ରିମିୟମ ଟ୍ରେନ୍ ଯେପରିକି ବନ୍ଦେ ଭାରତ, ଶତାବ୍ଦୀ ଏବଂ ରାଜଧାନୀ ଏକ୍ସପ୍ରେସରେ ଯାତ୍ରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ଖାଦ୍ୟ ବିକଳ୍ପକୁ ବାଧ୍ୟତାମୂଳକ କରିଛି। ପୂର୍ବରୁ ଯେଉଁଠି ଯାତ୍ରୀମାନେ ନୋ ଫୁଡ୍ ବିକଳ୍ପକୁ ଚୟନ କରିପାରୁଥିଲେ ସେହି ବିକଳ୍ପକୁ ଆଇଆରସିଟିସି ନୀରବ ଭାବରେ ହଟାଇ ଦେଇଛି। ଏହା ଫଳରେ ଯାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ଏବେ ଖାଦ୍ୟ ପାଇଁ 300 ରୁ 400 ଟଙ୍କା ଅତିରିକ୍ତ ଦେବାକୁ ପଡୁଛି, ଯଦିଓ ସେମାନେ ଖାଇବାକୁ ଚାହୁଁନାହାନ୍ତି। ଅନେକ ଯାତ୍ରୀ ସୋସିଆଲ ମିଡିଆରେ ଅସନ୍ତୋଷ ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି ଯେ ପରିବର୍ତ୍ତନଟି ବିନା ସୂଚନାରେ କରାଯାଇଛି ଓ ବୁକିଂ ସମୟରେ ତାହା ଜଣାଯାଉ ନାହିଁ। ଜଣେ ଯାତ୍ରୀ ଲେଖିଛନ୍ତି, 3 ଘଣ୍ଟାର ଯାତ୍ରା ପାଇଁ ଟିକେଟ ବୁକ୍ କଲି କିନ୍ତୁ ସିଷ୍ଟମ ସ୍ୱୟଂଚାଳିତ ଭାବରେ ଖାଦ୍ୟକୁ ଯୋଡ଼ି ଅଧିକ ଟଙ୍କା କଟିଗଲା। ଏନେଇ ରେଳ ଅଧିକାରୀମାନେ କହିଛନ୍ତି ଯେ ନୋ ଫୁଡ୍ ବିକଳ୍ପକୁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହଟାଯାଇ ନାହିଁ କିନ୍ତୁ ସିଷ୍ଟମରେ ସେହି ବିକଳ୍ପ ଲୁଚିଥିବାରୁ ଅନେକ ଯାତ୍ରୀ ଦେଖିପାରୁନାହାନ୍ତି। ବିଶେଷଜ୍ଞମାନେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଆଇଆରସିଟିସିକୁ ସ୍ୱଚ୍ଛ ରଖି ଯାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ଚୟନ ସ୍ୱାଧୀନତା ଦେବା ଉଚିତ। ଆଜିଠାରୁ ବଦଳିଗଲା ଏହି ସବୁ ନିୟମ, ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ପକେଟ ଉପରେ ପଡ଼ିବ ପ୍ରଭାବ। ନଭେମ୍ବର 2025 ଆରମ୍ଭ ସହିତ ଅନେକ ନୂତନ ନିୟମ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହୋଇଛି ଯାହାକି ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ପକେଟ ଓ ଦୈନନ୍ଦିନ ଆର୍ଥିକ କାର୍ଯ୍ୟକଳାପକୁ ପ୍ରଭାବିତ କରିବ। ଆଧାର କାର୍ଡ ଅପଡେଟ୍ ଏବଂ ୟୁଆଇଡିଏଆଇ ସିଷ୍ଟମ ଦ୍ୱାରା ବ୍ୟାଙ୍କ, ପାସପୋର୍ଟ, ରାସନ କାର୍ଡ ଭଳି ଡାଟାବେସ୍ ସହିତ ସ୍ୱୟଂଚାଳିତ ଭାବରେ ଯାଞ୍ଚ ହେବ। ଏସବିଆଇ କ୍ରେଡିଟ୍ କାର୍ଡ ଓ ଥାର୍ଡ ପାର୍ଟି ଆପ୍ଲିକେସନ ପେମେଣ୍ଟ ଉପରେ ନୂତନ ଶୁଳ୍କ ଲାଗୁ। ଯଦି ପିଓଏସ୍ କିମ୍ବା ସ୍କୁଲ ବା କଲେଜ ସରକାରୀ ଚ୍ୟାନେଲରେ ଦିଆଯାଏ ତେବେ ଶୁଳ୍କ ନାହିଁ। ୱାଲେଟ ଲୋଡ ଉପରେ 1% ଶୁଳ୍କ, କାର୍ଡ ଚେକ୍ ଉପରେ 200 ଟଙ୍କାର ଶୁଳ୍କ। ବ୍ୟାଙ୍କରେ 4 ଜଣ ନୋମିନି ରଖାଯାଇପାରିବ ଯାହାକି ଆକାଉଣ୍ଟଧାରୀଙ୍କ ଉତ୍ତରାଧିକାରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ସୁବିଧା ଦେବ। ସରକାରୀ କର୍ମଚାରୀମାନଙ୍କୁ ଜୀବନ ପ୍ରମାଣପତ୍ର ଦାଖଲ କରିବାକୁ ନଭେମ୍ବର ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମୟ ଦିଆଯାଇଛି। ଗ୍ୟାସ୍ ମୂଲ୍ୟ, ନୂତନ ଜିଏସଟି ସ୍ଲାବ ଏବଂ ଏନପିଏସରୁ ୟୁପିଏସ୍ ପେନସନ ସମୟସୀମା ବୃଦ୍ଧି ମଧ୍ୟ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବ। ଏହି ପଦକ୍ଷେପ ସାଧାରଣ ଲୋକଙ୍କ ପାଇଁ ଦୈନନ୍ଦିନ ଆର୍ଥିକ ପ୍ରଭାବକୁ ସରଳ ଓ ସୁବିଧାଜନକ କରିବାକୁ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ। ନଭେମ୍ବରରେ ପ୍ରଥମ ସପ୍ତାହରେ ମିଳିବ 21ତମ କିସ୍ତି, ଚାଷୀଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ ଯିବ 2000 ଟଙ୍କା। ନଭେମ୍ବର ପ୍ରଥମ ସପ୍ତାହରେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ କିଷାନ ସମ୍ମାନ ନିଧି ଯୋଜନା ବା ପିଏମ୍ କିଷାନର 21ତମ କିସ୍ତି ଜାରି ହେବାକୁ ଯାଉଛି। ଏହି ଯୋଜନା ଅଧୀନରେ ଦେଶର 10 କୋଟି ଚାଷୀଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟକୁ ପୁଣି ଥରେ ଜମା ହେବ 2000 ଟଙ୍କା। କେନ୍ଦ୍ର କୃଷି ମନ୍ତ୍ରୀ ଶିବରାଜ ସିଂ ଚୌହାନ କହିଛନ୍ତି ଯେ ସମସ୍ତ ରାଜ୍ୟ ସରକାର ଯଥାଶୀଘ୍ର ଇ-କେୱାଇସି ଓ ଆଧାର ସିଡିଂ ପ୍ରକ୍ରିୟା ସମାପ୍ତ କରନ୍ତୁ। ଯେଉଁ ଚାଷୀମାନେ ଏହା କରିନାହାନ୍ତି ସେମାନେ ଏହି କିସ୍ତି ନ ପାଇପାରନ୍ତି, କିନ୍ତୁ କିଛି ରାଜ୍ୟ ଯେପରିକି ପଞ୍ଜାବ, ହରିୟାଣା, ହିମାଚଳ ଏବଂ ଜାମ୍ମୁ କାଶ୍ମୀରର ଚାଷୀମାନେ ପୂର୍ବରୁ ଏହି କିସ୍ତି ପାଇସାରିଛନ୍ତି। ଏହି ଯୋଜନା ଅଧୀନରେ ପ୍ରତିବର୍ଷ 3ଟି କିସ୍ତିରେ ମୋଟ 6000 ଟଙ୍କା ଦିଆଯାଏ, ଯେପରିକି ଏପ୍ରିଲରୁ ଜୁଲାଇ, ଅଗଷ୍ଟରୁ ନଭେମ୍ବର ଓ ଡିସେମ୍ବରରୁ ମାର୍ଚ୍ଚ। ଯଦି କୌଣସି ଚାଷୀଙ୍କ କିସ୍ତି ଆସିନାହିଁ ସେମାନେ ପିଏମ୍ କିଷାନର ସରକାରୀ ୱେବସାଇଟରେ ହେଲ୍ପ ଡେସ୍କ ବିଭାଗରେ ଯାଇ ସମସ୍ୟା ଦାଖଲ କରିପାରିବେ। ଏହି ଯୋଜନା 2019ରେ ଆରମ୍ଭ ହୋଇଥିଲା ଏବଂ ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ 20ଟି କିସ୍ତି ଜାରି ହୋଇଛି। 20ତମ କିସ୍ତି 2 ଅଗଷ୍ଟ 2025ରେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମୋଦିଙ୍କ ଦ୍ୱାରା ଜାରି ହୋଇଥିଲା। ତେବେ ଆପଣମାନେ ଆମର ଏହି ଭିଡିଓଟିକୁ କେଉଁ ଜିଲ୍ଲାରୁ ଦେଖୁଛନ୍ତି କମେଣ୍ଟ ମାଧ୍ୟମରେ ଲେଖିକି ନିଶ୍ଚୟ ଜଣାଇବେ। 3 ତାରିଖରେ ଏହି 4ଟି ଜିଲ୍ଲାରେ ସରକାରୀ ଛୁଟି ଘୋଷଣା। ଆସନ୍ତା 3 ତାରିଖରେ ଦକ୍ଷିଣ ଓଡ଼ିଶାର 4ଟି ଜିଲ୍ଲାରେ ସରକାରୀ ଛୁଟି ଘୋଷଣା କରାଯାଇଛି। ଗଞ୍ଜାମ, ଗଜପତି, ନବରଙ୍ଗପୁର, ମାଲକାନଗିରିରେ ସରକାରୀ ଛୁଟି କରିଛନ୍ତି ଆରଡିସି। କନ୍ଧମାଳ ଜିଲ୍ଲାର ବାଲିଗୁଡ଼ା ଉପଖଣ୍ଡରେ ବି ସରକାରୀ ଛୁଟି ଘୋଷଣା କରାଯାଇଛି। ତେବେ କାର୍ତ୍ତିକ ମାସ ଶେଷ ସୋମବାର ପାଇଁ ସ୍ଥାନୀୟ ଛୁଟି ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ଆରଡିସି।
मास आरंभରୁ खुशी खबर कमिला एलपीजी दर जानतु केते टंका ह्रास नवेम्बर मासर प्रथम दिनरू एलपीजी व्यवहारकारी मानक पई खुशी खबर आसीछि। तैल विपणन कंपनी गुड़िक 19 किलोग्राम वाणिज्यिक एलपीजी सिलिंडर मूल्य 4.5 रु 6.5 टंका ह्रास करिसेंति। एहा प्रत्यक्ष भाबरे देखा जाउछि। दिल्ली रे मूल्य 1595 टंका रु 1590 टंका, कोलकाता रे 1700 टंका रु 1694 टंका, मुंबई रे 1547 रु 1542 टंका और चेन्नई रे 1754 टंका रु 1750 टंका कमिछि। एही मूल्य कमिबा खबर रे होटेल रेस्टोरेंट एवं व्यवसायी माननकु बड़ सुविधा मिलिछि। 14.2 किलोग्राम घरोई सिलिंडर रे कोनोसी परिवर्तन होई नाही। प्रत्येक मासर प्रथम तारिख रे एही सिलिंडर रा मूल्य समन्वय हुए, जहाकी व्यवहारकारी माननक पई एक निर्दिष्ट सुविधा दिए। 10 जिल्ला रे बुलिब बालीजात्रार प्रज्ञापन मेढ सचेतन करिबा सह देव निमंत्रण। ऐतिहासिक कटक बालीजात्रा पई प्रस्तुति शेष पर्याय रे पहुंचिछि। कटक जिल्लापाल दत्तोत्रय भाऊ साहेब सिंदे बालीजात्रा रथर शुभारंभ करिसेंति। परे एही रथ 10 उपकूल जिल्ला रे बुलिब लोकंको बालीजात्रा संपर्क रे सचेतन करिबा सहित निमंत्रण देव। गड़गड़िया घाटर 60 एकर जगार नवेम्बर 5 रु 12 तारिख पर्यंत 8 दिन चलिबा आयोजन हेउछि। एथिरे पारंपरिक बोईतरे बसी रथ कटक, खोर्धा, पुरी, जगतसिंहपुर, केन्द्रापड़ा और जाजपुर आदि जिल्ला रे परिक्रमा करिब। एही रथ माध्यमरे ओडिशार पुरातन नौवाणिज्य, गौरवमय इतिहास और सांस्कृतिक महिमा को प्रचार कराजिब। कटक जिल्ला प्रशासन एही अवसर रे एक बालीजात्रा गीत मुक्तिलाभ करिछि, जहार कंठदान कटक कमिशनरेट पुलिस र एसीपी कृष्णचंद्र सेठी, एसीपी सत्यजित दास और कवि विष्णु मोहन करिसेंति। एही गीत ओडिशावासी को पारंपरिक सहित नवस्पर्श अनुभव कराइब। खोलिला सुभद्रा पोर्टाल, एही माने करि परिबे आवेदन। सुभद्रा योजनार द्वितीय पर्याय पई पोर्टाल नवेम्बर 1 तारिख ठारू खोलिछि। एही योजनार 20 वर्ष पूरी 21 वर्ष होइथिबा युवती माने आवेदन करि परिबे। जेउ माने पूर्वरु आवेदन करि पारि नथिले सेमाने मध्य एथिरे अंश नै परिबे। नुआपड़ा जिल्ला को छाड़ी अन्य समस्त अंचल रे महिला माने आवेदन करि परिबे। नुआ हिताधिकारी माने आसंता मार्च 8 तारिख महिला दिवस रे सुभद्रार सहायता राशि किस्ती पाइबे। पूर्वरु मार्च 31 तारिख रे प्रथम पर्यायर आवेदन बंद होइथिला और पोर्टाल मध्य बंद रहिथिला, जहा फल रे मार्च परे 21 वर्ष होइथिबा युवती माने आवेदन करि पारि नथिले। एबे सेमानक पई सुजोग खोलिछि। आवेदन पई आधार कार्ड नंबर ता सहित लिंक मोबाइल नंबर आवश्यक। आम सेवा केन्द्र किंबा जनसेवा केन्द्र रे मागणा रे पंजीकरण करि हेबा। उपमुख्यमंत्री प्रभाती परिडा कहिसंति जे योग्य हिताधिकारी माननकु आर्थिक वर्ष 2025 रो 26 पई 2टी किस्ती दिया जिबा। तेबे सुभद्रा योजना संपर्क रे लेटेस्ट अपडेट पाइबा पई आम चैनल को सब्सक्राइब करी आम सहित जोड़ी होई रुहंतु। मास आरंभରୁ जानंतु नवेम्बर रे केउ केउ दिन बंद रहिबो बैंक एवं स्कूल, नहेले एबे होई पारंती हैरान। नवेम्बर मास आरंभ होई सारिछि एवं एही मासरे स्कूल और बैंक उभय पई किछि किछि गुरुत्वपूर्ण छुट्टी रहिछि। जदि आपण यात्रा किंबा कार्य समय रे योजना करूछंती तेबे एही तारीख गुड़िक मने रखंतु। स्कूल छुट्टी दिन गुड़िक मध्यरे 5टी रविवार जहाकी 2, 9, 16, 23 और 30 नवेम्बर रहिछि। साधारण छुट्टी रहिबा। ता सहित नवेम्बर 5 रे गुरु नानक जयंती अवसर रे अनेक राज्य रे स्कूल बंद हेबा। नवेम्बर 2 रे कर्नाटक राज्योत्सव एवं हरियाणा दिवस। नवेम्बर 24 रे गुरु तेग बहादुर शहीद दिवस अवसर रे उत्तर राज्य गुड़िक रे स्कूल बंद रही पारे। सेही भली बैंक छुट्टी दिन मध्यरे मोट 10 रु 13 दिन पर्यंत विभिन्न राज्य रे बैंक गुड़िक बंद रही पारे। छुट्टी दिन रे एटीएम, यूपीआई एवं नेट बैंकिंग जेपरी डिजिटल सेवा साधारण भाव में चालू रहिबा। तेणु चेक जमा, टंका उठाण भली गुरुत्वपूर्ण काम गुड़िक आगुआ दिन रे सारि नियंतु, जहा द्वारा हैरान हेबारु बंची परिबे। ओडिशा को उन्नत मानर शिल्प आसिबा स्वप्न एबे सफल हेउछि, सूचना देले केंद्र मंत्री अश्विनी वैष्णव। ओडिशा रे उन्नत मानर शिल्प आसिबार स्वप्न एबे सफल हेउछि। मुख्यमंत्री मोहन चरण माझी राज्यर प्रथम सेमीकंडक्टर उत्पादन यूनिट शिलान्यास करिसेंति। एथिरे जोग देई केंद्र मंत्री अश्विनी वैष्णव कहिसेंति जे डबल इंजिन सरकार रे ओडिशा तीव्र विकास दिगरे आगको बढ़ुछि।
से कहिसेंति जे ओडिशा सेमिकंडक्टर और इलेक्ट्रोनिक्स क्षेत्र में बहुत सुजोग रही एवं केंद्र सरकार समस्त सहयोग देबे। वैष्णव राज्य सरकार को डाटा सेंटर पॉलिसी आनिबा पई अनुरोध करिसेंति, जहा माध्यमरे अधिक डाटा कंपनी माने ओडिशा को आसी परिबे। भुवनेश्वर आईआईटी रे तांकर एमपी लाड राशि नमो सेमिकंडक्टर लैब निर्मित होईछि, जहा पई 5 कोटी व्यय होईछि। एहा इंडस्ट्री और एकाडेमिक मध्यरे सेतु गढ़िब। मुख्यमंत्री माझी कहिसेंति जे प्रधानमंत्री मार्गदर्शन रे ओडिशा रे चिप और सिप तैयारी हेबार स्वप्न एबे वास्तव हेउछि। इन्फो भ्याली 2 रे 2000 कोटी टंकार ग्राउंड ब्रेकिंग होईछि एवं गंजाम रो बाहुदा रे जहाज निर्माण पई एमओयू स्वाक्षर होईछि। पुणी कमिछि सुना एवं रूपा दर, जानतु आजिर दाम। गहना किनिबा पूर्व नजर पकांतु केउ सहर रे केते रहिछे सुना दर। आज भारतीय बजार रे 24 क्यारेट सुना जहाकि राजधानी भुवनेश्वर रे 10 ग्राम पिछा 1,23,000 टंका रहिथिबा बेले 22 क्यारेट सुनार मूल्य 1,12,750 टंका को पहुंची। सेहीपरि मुंबई रे 24 क्यारेट रो मूल्य 1,23,000 और 22 क्यारेट रो मूल्य 1,12,750 टंका रहिछि। नुआ दिल्ली रे 24 क्यारेट रो मूल्य 1,23,150 टंका और 22 क्यारेट रो मूल्य 1,12,900 टंका रहिछि। दक्षिण भारतर प्रमुख सहर चेन्नई रे 24 क्यारेट रो मूल्य 1,23,380 टंका थिबा बेले 22 क्यारेट रो मूल्य 1,13,100 टंका रहिछि। पूर्व भारतर प्रमुख सहर कोलकाता रे यथाक्रमे 1,23,000 और 1,12,750 टंका रहिछि। अन्यपटे रूपा मूल्य किलो पिछा 1,52,000 टंका होईछि। जदि आपण सुनार शुद्धता जांच करने चाहूछंती तेबे आपण बीआईएस केयर एप्लिकेशन माध्यम रे जांच करि परिबे। आजिठो मिशन ऑलिव रिडले 7 मास पई पारादीप समुद्र और गहिरमथा सामुद्रिक अभयारण्य रे लागिला कटकणा। पारादीप एवं गहिरमथा सामुद्रिक अभयारण्य रे नवेम्बर 1 रु मे 31 पर्यंत माछ धरिबा उपरे कटकणा लागिछि। एही समय रे ऑलिव रिडले कइछंक प्रजनन समय थिबारु कुळको आसुथिबा अंडादान करुथिबा माछ मानक सुरक्षा को प्राधान्य दिया जाउछि। ओडिशार देवी नदी, ऋषिकुलिया, गहिरमथा और धामरा मुहाण रे कटकणा लागिछि। सरकार मत्स्यजीवी और बोट मालिकों को प्रोत्साहन राशि देउछंती एवं जदि कोनोसी व्यक्ति निषिद्धांचल भूली माछ धरंती तेबे दृढ़ कार्यानुष्ठान हेबा। गंजाम जिल्लार ऋषिकुलिया मुहाण रे अंडादान आरंभ होईछि, जेउठारे प्राय 20 किलोमीटर अंचल को नो फिशिंग जोन घोषणा करा जाईछि। एही कटकणा 2026 मे 31 पर्यंत रहिबा। नवेम्बर रु जनवरी पर्यंत कइछ मिलन एवं मार्च रे अंडादान आरंभ हेबा। 2024 रु 25 रे प्राय 9 लाख कइछ गण अंडादान करी सर्वकालीन रेकर्ड सृष्टि करिथिले। एथर अवस्था पाग अनुकूल रहिले ऋषिकुलिया मुहाण रे लक्षाधिक कइछक समागम आशा करा जाउछि। शिमिलीपाल अभयारण्य मॉडल को अपनाइबा महाराष्ट्र। बाघ उपरे 24 घंटिया नजर रखिबा टेक्नोलोजी देखि हेले ताजुब। शिमिलीपाल अभयारण्यर बाघ संरक्षण मॉडल को एबे महाराष्ट्र अपनाइबा। महाराष्ट्रर साह्यद्री व्याघ्र संरक्षण टीम 5 जणिया दल शिमिलीपाल आसी 3 दिन धरी बाघ निरीक्षण व्यवस्था अध्ययन करिसेंती। शिमिलीपाल रे आधुनिक टेक्नोलोजी जरिया रे 24 घंटिया भाबरे बाघ उपरे नजर रखा जाउछि। बाघ माननको रेडियो ट्रैकिंग कलर और एआई कैमेरा द्वारा ट्रैक करा जाउछि, जहाके रियल टाइम फोटो सहित स्थान देखाए। एही विशेष व्यवस्था देखि महाराष्ट्र टीम ताजुब होइचंती एवं एही मॉडल को निज राज्य रे अपनाइबाको निष्पत्ति नेइचंती। शिमिलीपाल रे वर्तमान 41 टी बाघ अछंती। 13 टी बाघ, 17 टी बाघुणी और 11 टी छुआ बाघ। फेब्रुआरी 2024 रे बाघ संख्या 27 थिला, जहाकी एबे वृद्धि पाइछि। एही सफलता देखि अन्य राज्य माने मध्य एही मॉडल अनुसरण करिबाको आग्रह देखाउछंती। एहा देखा जाउछि जे ओडिशा बाघ संरक्षण और पर्यटन दुई क्षेत्र रे एक नूतन मानक गढुछि। श्रेयस अय्यरଙ୍କ स्वास्थ्यावस्था को नहीं बड़ अपडेट देला बीसीसीआई। हॉस्पिटल रो मिलिला छुट्टी, जानंतु केबे भारत फेरिबे श्रेयस। भारतीय क्रिकेट स्टार श्रेयस अय्यर ऑस्ट्रेलिया रे चिकित्साधीन थिले। सिडनी क्रिकेट ग्राउंड रे तृतीय ओडीआई मैच रे फील्डिंग करिबा समय रे तांको पंजरा रे गंभीर आघात लागिथिला, जहा फल रे इंटरनल ब्लीडिंग होई आईसीयू रे भर्ती होइथिले। बीसीसीआई डाक्तरी दल सिडनी एवं भारतर विशेषज्ञ सहयोग रे तांको चिकित्सा करिथिले। एबे अय्यर स्थिर अवस्था रे अछंती एवं हॉस्पिटल रो डिस्चार्ज होइछंती।
ଆୟର କିଛି ଦିନ ସିଡନୀରେ ରହିବେ ଏବଂ ସୁସ୍ଥ ହେଲେ ଭାରତ ଫେରିବେ। ବିସିସିଆଇ ଡାକ୍ତରୀ ଦଳ ତାଙ୍କ ସୁସ୍ଥତା ପ୍ରତି ଖୁସି ବ୍ୟକ୍ତ କରିଛନ୍ତି ଏବଂ ସିଡନୀ ଡାକ୍ତରଙ୍କୁ କୃତଜ୍ଞତା ପ୍ରକାଶ କରିଛି। ଭେଙ୍କଟେଶ୍ୱର ସ୍ୱାମୀ ମନ୍ଦିରରେ ଦଳାଚକଟା ମାମଲାରେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ରାଷ୍ଟ୍ରମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଶୋକ ପ୍ରକାଶ, ଘୋଷଣା ହେଲା ଅନୁକମ୍ପା ରାଶି। ଆନ୍ଧ୍ରପ୍ରଦେଶର ଶ୍ରୀକାକୁଲମ ଜିଲ୍ଲାର କାଶୀବୁଗା ଭେଙ୍କଟେଶ୍ୱର ସ୍ୱାମୀ ମନ୍ଦିରରେ ଶନିବାର ଦଳାଚକଟା ଘଟି 9 ଜଣ ଭକ୍ତଙ୍କର ମୃତ୍ୟୁ ଓ ଅନେକ ଆହତ ହୋଇଛନ୍ତି। ଭିଡ଼ ବୃଦ୍ଧି ହେତୁ ପ୍ରବେଶ ଦ୍ୱାର ନିକଟରେ ଏହି ଦୁର୍ଘଟଣା ଘଟିଥିଲା। ଆହତମାନଙ୍କୁ ଡାକ୍ତରଖାନାରେ ଭର୍ତ୍ତି କରାଯାଇଛି। ଏହି ଦୁଃଖଦ ଘଟଣା ଉପରେ ରାଷ୍ଟ୍ରପତି ଦ୍ରୌପଦୀ ମୁର୍ମୁ ଗଭୀର ଶୋକ ପ୍ରକାଶ କରି ମୃତକଙ୍କ ପରିବାରଙ୍କ ପ୍ରତି ସମବେଦନା ଜଣାଇଛନ୍ତି ଏବଂ ଆହତମାନଙ୍କ ଶୀଘ୍ର ଆରୋଗ୍ୟ ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରିଛନ୍ତି। ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ମଧ୍ୟ ଏହି ଘଟଣା ଉପରେ ଶୋକ ପ୍ରକାଶ କରି କହିଛନ୍ତି ଯେ ଏହି ଦଳାଚକଟା ଯୋଗୁଁ ଅନେକ ପ୍ରାଣହାନି ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁଃଖଦ। ସେ ମୃତକଙ୍କ ପରିବାର ପ୍ରତି ସମବେଦନା ଓ ଆହତମାନଙ୍କ ଶୀଘ୍ର ସୁସ୍ଥତା ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରିଛନ୍ତି। ତେବେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି ଯେ ପିଏମ୍ ଜାତୀୟ ରିଲିଫ ପାଣ୍ଠି ବା PMNRF ରୁ ପ୍ରତ୍ୟେକ ମୃତକଙ୍କ ପରିବାରକୁ 2 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଏବଂ ଆହତମାନଙ୍କୁ 50,000 ଟଙ୍କାର ଅନୁକମ୍ପା ସହାୟତା ଦିଆଯିବ। ତେବେ ଏହି ଦୁର୍ଘଟଣା ସାରା ରାଜ୍ୟରେ ଆତଙ୍କ ସୃଷ୍ଟି କରିଛି ଓ ମନ୍ଦିର ପରିଚାଳନାରେ ଅବ୍ୟବସ୍ଥା ପାଇଁ ପ୍ରଶାସନ ଉପରେ ପ୍ରଶ୍ନ ଉଠିଛି। ଭାରତ ଆସିବ ଏସିଆ କପ୍, ଦିନେ କି 2 ଦିନ ମଧ୍ୟରେ ବିସିସିଆଇ ମୁଖ୍ୟାଳୟରେ ପହଞ୍ଚିବ ଟ୍ରଫି। ଭାରତୀୟ କ୍ରିକେଟ ବୋର୍ଡ ବା ବିସିସିଆଇ ଆଶା କରୁଛି ଯେ ଏସିଆ କପ୍ ଟ୍ରଫି ଆସନ୍ତା ଦିନେ କି 2 ଦିନ ମଧ୍ୟରେ ମୁମ୍ବାଇ ମୁଖ୍ୟାଳୟରେ ପହଞ୍ଚିବ। ଯଦି ଏହା ନ ହୁଏ ତେବେ ନଭେମ୍ବର 4ରେ ଦୁବାଇରେ ହେବାକୁ ଥିବା ଆଇସିସି ବୈଠକରେ ଏହି ବିଷୟ ଉଠାଇବାକୁ ବିସିସିଆଇ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି। ଏପରି ସ୍ଥିତିରେ ପାକିସ୍ତାନ ବୋର୍ଡ ବା ପିସିବି ଉପରେ ଜୋରିମାନା ଲଗାଇବା ଆବଶ୍ୟକ ହେବାର ଆଶଙ୍କା ରହିଛି। ଏସିଆ କପ୍ ଫାଇନାଲରେ ଭାରତ ସେପ୍ଟେମ୍ବର 28 ତାରିଖରେ ପାକିସ୍ତାନକୁ ପରାସ୍ତ କରିଥିଲା, କିନ୍ତୁ ଟିମ୍ ଇଣ୍ଡିଆ ଏସିସି ଅଧ୍ୟକ୍ଷ ମୋହସିନ୍ ନକଭିଙ୍କ ଠାରୁ ଟ୍ରଫି ନେବାକୁ ମନା କରିଥିଲେ। ସେ ଟ୍ରଫିକୁ ନିଜ ସହିତ ନେଇଯାଇଥିଲେ ଏବଂ ସେଠାରୁ ଏହାକୁ ଫେରିନଥିଲା। ବିସିସିଆଇ 10 ଦିନ ପୂର୍ବରୁ ଚିଠି ଲେଖି ଟ୍ରଫି ଫେରାଇବାକୁ ଅନୁରୋଧ କରିଥିଲା, କିନ୍ତୁ ନକଭି ସେହି ଅନୁରୋଧକୁ ନା କରିଥିଲେ। ଏହି ବିବାଦ ମଧ୍ୟରେ ଏସିଆ କପ୍ ରାଇଜିଂ ଷ୍ଟାର୍ସ ଚାମ୍ପିୟନସିପ୍ ଘୋଷଣା ହୋଇଛି, ଯାହା ନଭେମ୍ବର 14 ତାରିଖରୁ 23 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦୋହାରେ ହେବ। ଏଠି ମଧ୍ୟ ଭାରତ ପାକିସ୍ତାନ ମୁହାଁମୁହିଁ ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ପ୍ରଦୂଷଣରୁ ଦିଲ୍ଲୀକୁ ମୁକ୍ତ ପାଇଁ ବଡ଼ ନିଷ୍ପତ୍ତି, ଏଣିକି ଆଉ ଯାଇପାରିବ ନାହିଁ ବାହାର ରାଜ୍ୟର ପୁରୁଣା ଗାଡ଼ି। ଦିଲ୍ଲୀର ପ୍ରଦୂଷଣ ନିୟନ୍ତ୍ରଣ ପାଇଁ ସରକାରଙ୍କ ବଡ଼ ପଦକ୍ଷେପ ନେଇଛନ୍ତି। ଏବେଠାରୁ ବାହାର ରାଜ୍ୟର ପୁରୁଣା ବାଣିଜ୍ୟିକ ସାମଗ୍ରୀ ଗାଡ଼ି ଯଦି BS6 ମାନଦଣ୍ଡ ଅନୁସାରେ ନୁହେଁ, ତେବେ ସେମାନେ ଦିଲ୍ଲୀରେ ପ୍ରବେଶ କରିପାରିବେ ନାହିଁ। ଏହି ନିର୍ଦ୍ଦେଶ ବାୟୁ ଗୁଣବତ୍ତା ପରିଚାଳନା ଆୟୋଗ ଏବଂ ଦିଲ୍ଲୀ ପରିବହନ ବିଭାଗ ମିଳିତ ଭାବରେ ଜାରି କରିଛନ୍ତି। ନୂତନ ନିୟମ ଅନୁଯାୟୀ କେବଳ BS6 ଅନୁପାଳନକାରୀ ବାଣିଜ୍ୟିକ ଗାଡ଼ିମାନେ ଦିଲ୍ଲୀରେ ଯାଇପାରିବେ। BS6 ମାନଦଣ୍ଡ ଗାଡ଼ିମାନଙ୍କୁ ମାତ୍ର 31 ଅକ୍ଟୋବର 2026 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅସ୍ଥାୟୀ ଅନୁମତି ଦିଆଯାଇଛି। ଏହି ପଦକ୍ଷେପ ଯାନବାହନ ନିର୍ଗମନ ଯୋଗୁଁ ହେଉଥିବା ପ୍ରଦୂଷଣକୁ ହ୍ରାସ କରିବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ନିଆଯାଇଛି, ଯାହାକି ଦିଲ୍ଲୀରେ ପଞ୍ଜୀକୃତ ଏବଂ CNG, LNG କିମ୍ବା ବିଦ୍ୟୁତ୍ ଶକ୍ତିରେ ଚାଲୁଥିବା ଗାଡ଼ିମାନଙ୍କ ପ୍ରବେଶ ଉପରେ କୌଣସି ପ୍ରତିବନ୍ଧକ ରହିବ ନାହିଁ। ଏହା ସହିତ GRAP ଅନୁସାରେ ଆବଶ୍ୟକତାନୁସାରେ ବାଣିଜ୍ୟିକ ଯାନବାହନ ଉପରେ ଅଧିକ କଟକଣା ଲାଗୁ ହେବ। ଏହି ପଦକ୍ଷେପ ମାଧ୍ୟମରେ ଦିଲ୍ଲୀ ସରକାର ଶୀତ ଋତୁରେ ବଢୁଥିବା ବାୟୁ ପ୍ରଦୂଷଣ, ବିଶେଷତଃ PM ଓ ନାଇଟ୍ରୋଜେନ ଅକ୍ସାଇଡ୍ ନିର୍ଗମନକୁ ହ୍ରାସ କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛି। ଭିଡିଓଟିକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଥିବାରୁ ଧନ୍ୟବାଦ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଆମ ଭିଡିଓଟି ଭଲ ଲାଗିଛି ତେବେ ଭିଡିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରି ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିଦିଅନ୍ତୁ।